आपका मुल्क, मेरा मुल्क खतरे में है। आपको और मुझे इस मुल्क को बचाना पड़ेगा। बेनज़ीर भुट्टो जिदोजहद ऐं कुर्बानियुनि जी हिकु कहाणी आहे। बेनज़ीर भुट्टो 21 जून 1953 ईस्वी ते कराची में पैदा थी। हुन ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी मां फ़लसफ़ो सियासत ऐं मुआशियात में ग्रेजुएशन कई ऐं यूनिवर्सिटी जी इलेक्शन में हिस्सो वठी यूनियन जी सदर भी थी। 1977 ईस्वी में जनरल ज़िया पारां मार्शल लॻाए संदसि वालिद ज़ुल्फ़कार अली भुट्टो खे फाहीअ ते चाढ़ियो। बेनज़ीर भुट्टो खे 1979 ईस्वी खां 1984 ईस्वी ताईं मुख़्तलिफ़ जेलनि में क़ैद ऐं नज़रबंद कियो वियो। आज़ाद थियण बाद 2 सालनि लाइ बर्तानिया में जलावतनी बि भोगी आई। अगस्त 1985 ईस्वी में भाउ शाहनवाज़ जी तदफ़ीन लाइ वापसि ॾेह मोटी। 1 साल खां पोइ मार्शल जे ख़ात्मे लाइ 10 अप्रैल 1986 ईस्वी ते वतन वापसीअ ते संदसि लाहौर एयरपोर्ट ते लखे माण्हुनि पारां शानदार इस्तक़बाल कयो वियो। 18 सितंबर 1987 ईस्वी ते बेनज़ीर जी शादी आसिफ अली ज़रदारी सां थी। 1988 ईस्वी जी चूंडुनि में 35 सालनि जी उमिरि में पाकिस्तान जी पहिरीं घटि उमिरि वारी ऐं मुस्लिम दुनिया जी पहिरीं औरत वज़ीर आज़म बणी। ज़ुल्फ़कार अली भुट्टो जे सियासी तरबियत में वॾी थियण वारी बेनज़ीर 2 दफ़ा मुल्क जी वज़ीर आज़म मुंतख़िब थी। 18 अक्टूबर 2007 ते बेनज़ीर भुट्टो जॾहिं पाकिस्तान वापसि आई तॾहिं हू मज़बूत सियासतदान जो रूप धारे चुकी हुई। नवाज़ शरीफ जहिड़ा रवायती हरीफ़ बि बेनज़ीर भुट्टो जी ज़हनत जा क़ाइल बणिजी चुका हुआ। मुल्की सियासत बामक़सद सियासत जो जनम वठी रही हुई त 27 दिसंबर 2007 ते पाकिस्तान जी बुनियादनि खे हिलायो वियो। लियाकत बाग ते कामयाब जलसे बाद वापसीअ ते बेनज़ीर भुट्टो खे पाकिस्तान जे दुश्मननि शहीद करे छॾियो। बेनज़ीर भुट्टो खे ग़रीब ख़ुदाबख़्श भुट्टो में संदसि वालद जे पासे में दफ़न कयो वियो आहे। पीपल्स पार्टी अॼु बि हिन नुक़सान खे पूरो नाहे करे सघी।